चरणों में बेटे पूरणमल का प्रणाम। मौसी, राम राम। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, ओए होए। इतना खूबसूरत लड़का मैंने आज से पहले कभी नहीं देखा। नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, तू देखती कैसे? मैं तो भोरे में था, 12 साल के बाद आज आया हूँ। अच्छा। मेरा नाम पूरणमल है। हाँ। और मेरे पिताजी शालीवाहन है। अच्छा। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो। मेरे पिताजी ने मुझे ये आदेश दिया है कि मैं आपका दर्शन करके आपका आशीर्वाद लूं, इसलिए मुझे अपना आशीर्वाद दो, फिर मैं अपनी माँ के पास जाऊंगा। आशीर्वाद? हाँ। आशीर्वाद तो दूंगी मैं तने। वही चाहिए। लेकिन एक बात बता, तूने मुझे क्या बोला? मौसी। नहीं, मौसी से पहले। मौसी मतलब माँ के जैसी माँ, मम्मी। माँ? हाँ। अच्छा, एक बात बताओ जी, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? मैं इसकी माँ नहीं लग रही ना? पागल, तू मुझे माँ मत कह। ले बोल, मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और बुआ कह दूं तने? ना। हाँ। पागल, जोड़ी देख के, साइज देख के बात कर। साइज सुइज मेरो बाप देखेगो, मेरा कोनी बस की बात। मन्ने तू आशीर्वाद देती हो तो दे दे, नहीं मैं जाऊं। मेरी बात सुन। हाँ। देख, ना मैं तेरी माँ लगती, अच्छा। ना मैं तेरी मौसी लगती, तू तो मुझे कुछ और कह दे। ओए तेरी, और कह दे? हाँ। मौसी, तू बावली होगी थोड़ी बहुत। कुछ और कह दे मुझे, एक बार प्यार वाली बात कह दे, कुछ फीलिंग वाली। रईस तै बत्ती माँ शब्द से बड़ा प्यार तो दुनिया में किसे शब्द में नहीं है। नहीं, माँ का तो प्यार अलग होता है, कुछ दूसरा प्यार दिखा। दूसरा? हाँ। देख, मैं समझ नहीं पा रहा हूँ मौसी, तू खुल के बता। खुल के बताऊं तो सुन मेरी बात। हाँ। तू मुझे एक बार प्यार से जान कह दे, जानू कह दे, दिलरुबा कह दे, जानेमन कह दे, जानेजिगर कह दे, कट्टू कह दे। ए भगवान, मौसी, मन्ने तेरे विचार ठीक नहीं लग रहे। क्यों? और मेरे को ये भी नहीं लग रहा कि तू आशीर्वाद देगी, मैं तो जाऊं अपने घर ने। ना, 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 सुन, सुन। आशीर्वाद तो दूंगी मैं तने, लेकिन पहले एक बार भीतर चाल। भीतर ना, तू बाहर ही ऐसे कर रही, भीतर के बेरा के कराएगी? ना, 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 ना। हाँ। सुन, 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 आशीर्वाद लेने के लिए आया है ना? हाँ। तो दूंगी मैं, बिना आशीर्वाद के नहीं जाने दूंगी तने। तो आड़े दे दे मौसी। ना, भीतर चाल। ना। सुन मेरी बात। कह दे। आई गुरुजी। हाँ। आजा पूरण, प्यार करें। प्यार? प्यार। कैसी बात कर रही है मौसी? क्यों? ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे? आजा, ना, ना। आजा, आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। ओ मौसी। रे, रे, रे। ओह, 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 ओ मौसी। देखा पूरणमल, मन में लड्डू फूटा ना? लड्डू ना, मैं तो अभी मजाक सोच रहा हूँ कि तू मजाक कर रही है। मजाक? यो के कर रहा था? मन्ने सोची तू खेल रहे है, मैं भी खेल रहा था। ओ, खेल ले। देख कैसे ढोंगे मार मार के नाच रहा। कसर तू भी ना छोड़ रही, तू भी भिड़न नहीं हो रही हकती। जब ही तो मैं कह रही हूँ पूर्णमल, हाँ। कि जो मेरा दिल है ना, दिल, मेरा दिल आ गया तेरे पे। मौसी। मुझे प्यार हो गया तेरे से। फिर के चाहवे तू? जो सब चाह। अच्छा, गलत बात मत करे। सुन मेरी बात। देख, जो तेरे पिताजी है ना, उनसे मेरी जोड़ी नहीं मिलती। तो ये बात आपको पहले सोचनी चाहिए थी। अब सोच रही हूँ ना, जब भी तो तेरे से बात कर रही हूँ। अच्छा? हाँ। तो कोई और देख ले, देख मैं बैठा हूँ, तू किसी और से जोड़ी मिला ले, मैं नहीं कर कि पूर्णमल तुझे पति समझ लिया, मानक है सत्यानाशी। कि पूर्णमल तुझे पति समझ लिया, अरे मानक है सत्यानाशी। और आ बैठ, आ बैठ, तेरे पैर दबाऊं, क्योंकि तू राजा और मैं दासी। अरे माँ मौसी में फर्क नहीं। हाँ। क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। बेटे पे बदनीत धरे तू, मात धर्म की मेरी। अरे मैं नहीं हूँ मात, कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। मौसी, तेरा जोबन ना मैं काबू में मेरो बाप करे, वो मैं ना करूँ। अपनी बात कह दे। सुन मेरी बात। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। और तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। तू बेटे पे मत धरे पाप की पोट। तू बेटे पे मत धरे पाप की पोट। अच्छा। अरे डूबेगी मझधार में। तू डूबेगी मझधार में। क्यों ढीली पतवार करे? आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। कहाँ जाएगा भाग के तू? और 100 रुपए से आदरणीय महेंद्र हलवाई जी मान सम्मान कर रहे हैं, धन्यवाद। मौसी, तू न्यू डांस करे है, मेरो जी घबरावे है। मेरी तरफ करके मत कर, मत करे। जब ही तो कह रही हूँ, तेरा जी घबराना नहीं चाहिए पागल, तुझे तो खुश होना चाहिए। मैं खुश नहीं हो सकता। तने दिक्कत के है फिर? अरे माँ है मेरी तू, दिक्कत नहीं है। अरे नहीं है मैं तेरी माँ। क्यों नहीं है? तेरी माँ वो है जिसने तुझे जन्म दिया। और फिर तू क्या है? मैं तेरी गर्लफ्रेंड। अरे सुन, जन्म देने वाली माँ से बड़ी होती है धर्म की माँ। तू धर्म की माँ है मेरी। देख मेरी बात सुन, फालतू की बकवास मत ना करे। मैं न्यू कह रही हूँ, मेरी बात मान जा और आजा लाइन पे। यार मौसी, तेरा हाथ जोड़ूं, तेरा पैर पकड़ लूं, मन्ने छोड़ दे। छोड़ दूं? हाँ। देख, तू मुझे पसंद आ गया, मुझे तेरे से प्यार हो गया, तो मेरी बात मान जा, फायदे में रहेगा, नहीं तो पूरण, शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। अच्छा। हाँ। नहीं तो? अगर तू मेरी बात नहीं मानेगा, हाँ, तो हो सकता है कि मैं तुझे अपना दूसरा रूप भी दिखा दूं। मौसी, दूसरा रूप भी दिखा दे, चाहे तीसरा दिखा दे, मैं कुछ नहीं कर सकता। मतलब मेरी बात मानेगा नहीं? नहीं। नहीं मानेगा मेरी बात? बिल्कुल भी नहीं। अरे मान जा, कदे फायदे में रहे। ना, ना, ना। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया तेरे, मैं जाण गया तेरे लग्या इश्क का रोग। अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं पाप करूं मन्ने थूकेंगे सब लोग। मैं पाप करूं मन्ने थूकेंगे सब लोग। इस माँ बेटे के प्यार में, अच्छा। इस माँ बेटे के प्यार में तू मत ना मौसी खाल करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, अरे मत ना तू इनकार करे। पूरण, ओ पूरण, ओ पूरण, ओ पूरण, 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 ओ मौसी, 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 ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। मौसी, ना मानूं मैं। क्यों नहीं मानेगा? मैंने बता दी, मैं ना मानूं बस। देख, मैं तेरे ते आखिरी बार कह रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। तू कितनी बार कह ले, फायदे में नहीं रहना। अरे, तेरे बाप के बस की नहीं है कुछ भी। तो मन्ने नहीं मेरा कुछ भी। तेरा बाप बुड्ढा हो लिया। तो मैं के जवान करूं, तेरा के चाह सा? तू मेरी बात मान जा बस। मैं नहीं मानूं। तेरा बाप सच में बुड्ढा हो लिया, तेरी कसम पूरण। मौसी, नहीं होते मर्द और बळद कदे बूढ़े नहीं होते, उसका उपचार दवाई यो नहीं है ना मर्द ना बळद, यो बुड्ढा है। मौसी, हाथ जुड़वा ले, छोड़ दे। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना। देख, हाँ। तू मेरी बात नहीं मानेगा तो देख ले पूरण, मैं के के काम कर सकूं तन्ने बेरा नी। बा मौसी, किमी कर ले, पर मैं या काम ना करूं। मतलब मेरी बात नहीं मानेगा? ना। देख, मैं नु कह रही हूँ, टाइम है, वक्त है, मान जा मेरी बात। अच्छा। हाँ। मौसी, ना मानूं। नहीं मानेगा? ना। तो सुन ले मेरी आखिरी बात। कह दे। हाँ। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं राजा के झूठे फेल। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। उस छम्मा की तू कस के घाली नकेल। गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। अच्छा। गुरु अमित कहे मूंगा में ना निकले तेल। क्यों? कैलाश चंद रटराम ने, कैलाश चंद रटराम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा। ना, ना। आजा। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। मौसी। दे, मैं राजकाज के काम में व्यस्त था। हलकारे ने बताया कि तेरी तबीयत खराब हो रही है। अंधेरे गुबार महल में और को भवन में आके पड़ गई। अच्छा, हिचकी भी ले रही है, रोती भी है। ए न्यू ना देख, खड़ी हो, खड़ी होके बात कर, के हो गया? नहीं महाराज, नहीं। खड़ी हो। अरे मैं न्यू कह रही हूँ, हाथ मत लगाओ मैं। कमाल करे, और तेरे हाथ लगाऊं तो किसके लगाऊं जाके भाई? राणी, न्यू ना दे। हाँ। खड़ी हो, एक बार खड़ी होके बात नहीं कर। महाराज, नहीं। के हो गया? मैं खड़ी नहीं हो पाऊंगी महाराज। अच्छा न्यू बता, हाँ। मेरा लड़का पूर्णमल आज 12 साल के बाद भौरे से निकल के आया, कहने लगा मुझे मेरी माँ से मिलना है। मैंने कहा कि तू पहले मौसी से जाके मिल। वो आशीर्वाद लेने आया था तेरे पास। आशीर्वाद? पूर्णमल से मिली? हाँ महाराज, आया था तेरा बेटा पूर्णमल। हाँ। ले गया वो बढ़िया वाला आशीर्वाद। अच्छा, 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 बढ़िया आशीर्वाद दे दिया। अच्छा। चलो, ये तो ठीक करा, लेकिन रानी, हाँ। तेरे रोने का क्या कारण है? रोने का कारण? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी वेशभूषा दिखाई नहीं देती? अरे। देख। ऐसा लगता है कि मानो तू कहीं गिर गई हो मिट्टी में। महाराज नहीं। सारे कपड़े अस्त व्यस्त है, बाल बिखरे पड़े हैं। हाँ। क्या हुआ? महाराज। हाँ। मैं आप पे नहीं गिरी महाराज, मन्ने कोई गेर गया। किसी दासी बांदी का धक्का लग गया होगा। अरे महाराज ना, दासी बांदी का काम नहीं है महाराज ये। और? बताऊं महाराज किसका काम है? हाँ। ये जो मेरे महाराज बाल बिखरे हो रहे हैं ना, और ये जो मेरी चुन्नी पाटी पड़ी है महाराज, हाँ। ये किसी और ने नहीं पाड़ी महाराज, आपके बेटे उस पूर्णमल ने पाड़ी है महाराज। पूर्णमल ने? हाँ। रानी, कैसी बात करती? 12 साल का बच्चा है, तेरा आशीर्वाद लेने आज आया, तू पहली बार उससे मिली, तेरे कपड़ों को देख के लगता है कि तेरे साथ कोई बदतमीजी हुई है और तू मेरे बेटे का नाम लगाती है। हाँ महाराज। गलत बात। मैं झूठ क्यों बोलूंगी महाराज? ये जो मेरी हालत हो रही है महाराज, आपके बेटे पूर्णमल ने करी तू रुक, मैं बुलाता हूँ पूर्णमल। अरे पूर्णमल! जी पिताजी। तू तेरी मौसी का आशीर्वाद लेने भेजा था। हाँ। तेरी मौसी कहती है कि तू इसके साथ कोई बदतमीजी कर गया। ना। क्या तुझे पता नहीं मौसी का दर्जा माँ से भी ऊंचा होता है? मैंने इससे यही बोली थी महाराज कि मैं तेरी माँ हूँ। अरे। मम्मी जी बोल मन्ने। ए मेरा। लेकिन पता नहीं मन्ने यो के के बोल रहा था महाराज। अच्छा। मन्ने तो महाराज जानू के के बोल रहा था। ना, देखे, तू जो कह रही है मुझे विश्वास नहीं होता। तो इससे पूछ महाराज। पूरणमल, बता। पिताजी, आशीर्वाद ही लेन गया था और मन्ने भी इसतै न्यू समझाई, तू मेरी माँ है। देख मेरा यो नाखून और मार राख्या आड़े। देख, अच्छा। महाराज, तन्ने इसका नाखून, मैं अपने जख्म दिखाऊं? रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। भाई पूर्णमल। हाँ। कुछ तो गलती हुई है तेरे पे। मेरे पे? हाँ। मेरे पे गलती यो हुई कि मैंने मौसी की बात नहीं मानी। मैं न्यू कह रही हूँ महाराज, मैंने इसकी बात नहीं मानी, मेरे तै यो गलती होगी ना, तो अगर इसकी बात मान जाती, मेरी ये हालत ना होती महाराज। चलो तुम एक काम करो, तुम दोनों मेरी बात मान लो। जाओ, अपने कमरे में जाओ, आराम करो, कोई बात नहीं, बच्चा है, गलती होगी। नहीं महाराज, ये बच्चा नहीं है महाराज, तेरे लिए बच्चा होगा महाराज, लेकिन मेरे लिए तो इतना गंदा काम करा इसने मेरे साथ में, जिंदगी में कभी नहीं भूल सकती महाराज। अब मैं न्यू कह रही हूँ, मन्ने इंसाफ चाहिए, मेरा फैसला कर दे, फैसला, नहीं तो आज मैं यहीं मरूंगी और मेरे गैल आज बुड्ढा मरेगा। हाथ थारी के भाई, ये मुंह बांधे बैठा है। आज यहीं मरूंगी, यहीं, और यो मरेगा। चल खड़ा हो, आजा, चल। मरेगा, मेरा फैसला कर, मेरा फैसला। ना, ना। ए न्यू ना दे, अरे क्यों रो रो रुदन मचावे से? ए क्यों धरती के मां सोवे से? क्यों? हाँ। तो सुन महाराज, हो तेरा पूरण से बदमाशी। ना, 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 ना। तेरा पूरण से बदमाश। तेरा पूरण से बदमाश यो मन्ने सतावे से। ए न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। न्यू ना दे, क्यों रो रो रुदन मचावे से। तेरा पूरण से बदमाश। पूरण ना बदमाश। तेरा पूरण से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। मौसी का खाज हो रही दिखे। ओए, हाँ। ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तन्ने करी मेरे साथ में। मेरा पूरणमल है गंगा जल, पूरणमल है गंगा जल, ना इसमें गाद कती से। मेरे रोज महल में, मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती से। 12 साल रहा भोरे में, पूरण पूत जती से। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनों में और कौन सा मेरा पति से? साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति से? गई बिगड़ मती से। अच्छा। गई बिगड़ मती से, क्यों राह में कांटे बोवे से? बिगड़ मती से। क्यों राह में कांटे बोवे से? तेरा पूरण से बदमाश। मेरा पूरण ना बदमाश। तेरा पूरण से बदमाश, यो मन्ने सतावे से। हाय, न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। पूरणमल। जी। कोई गलती हो तो क्षमा मांग ले। पिताजी, कोई गलती ना होई, किस बात की क्षमा मांगू? इधर आ, कदे तेरे मार दे, इधर आ। हाँ। क्या चाहती है? मुझे फैसला चाहिए महाराज। कर दूं फैसला? बिल्कुल। ए पूर्णमल। जी। मेरी सौगंध खा के बता के तूने कुछ नहीं करा। पिताजी, तेरी कसम, कुछ नहीं करा। ताली बजानी पड़ेगी, सही है तो बात तो। रानी, क्या तू मेरी सौगंध खा के कहेगी कि मेरे बेटे में खोट है? तेरी कसम महाराज, मर जा। तेरी कसम, खोट है इसमें। किसकी मानूं? मैं तो मरूं मरूं मैं। मीठा पीर के धोक मार ले जाके, नहीं मरा गो आज तो। हो। बेटे की मानूं तो रानी गई, रानी की मानूं तो बेटा गया। एक काम कर, तेरी बेगुनाही का पूरणमल कोई सबूत हो तो पेश कर। पिताजी, जिस टाइम मैं मौसी के पास गया था, कोई था ही नहीं महल में, अकेली थी। रानी, तेरे कने कोई सबूत हो तो पेश कर। हे महाराज, आप एक बार बोलिए तो सही। अरे, मैं तो सबूत और गवाह की लैन लगा दूंगी, लैन। बता, कौन है? मेरी बांदी थी उस टाइम। बांदी हाजिर हो। हाँ भई बांदी, क्या गवाही देगी तू? महाराज। हाँ। मैंने देखा कि आपका भाई विक्रम हमारी पूर्णमल, पूर्णमल। महाराज, देख्या, समझ में आ गई ना, यो हाँ। पढ़ा के ल्याई है इसने, झूठ बोलती है। अरे, यो थोड़ी सी बेचारी गर्मी के मारे परेशान हो रही है, दुखी होगी। हम भाई, बता दे सच सच। जी, मेरे भूलण की बीमारी है। हाँ। अच्छा, क्या देखा? मैंने देखा कि ये इनके साथ बदतमीजी कर रहे थे। पूरणमल, क्या कहोगे सफाई में? महाराज, ये इसी इसी बाउंसर की बांदी मन्ने भींच के नहीं मार देती है, बदतमीजी। लेकिन पूरणमल, मैं सोची महाराज कि आपका घर का मैटर है। दोनों झूठ नहीं बोल सकती। हो गया विश्वास आपको? हाँ। तेरे में इसका मतलब खोट है। है महाराज खोट। अब मेरा ठीक है, तू जा, मैं फैसला करूंगा तेरा। करिए महाराज मेरा फैसला। आजा पूरणमल, तू आ जा। मैंने सोचा 12 साल भोरे में रह के तेरे गुरुओं ने तुझे बढ़िया पाठ पढ़ाए होंगे, लेकिन तू इतना निर्लज्ज लिकड़ेगा, मैंने कभी नहीं सोचा था। पिताजी, मैं जब मौसी के पास गया था, मौसी मेरे ऊपर गलत आचरण कर रही थी, न्यू कह रही थी, तेरा बाप बूढ़ा हो गया। मैंने जब उस दिन न्यू सोची कि भाई हाँ, कोई बात ना, पर तेरी तो बुद्धि भी बूढ़ी होगी। ना, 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 वो कह ही नहीं सकती ये बात। क्या दिख नहीं रहा ये सारा माहौल तेरे को? ना, ना, वो मुझे बहुत प्रेम करती है और मैं उसको बहुत प्रेम करता हूँ। वो नहीं कह सकती ये बात। तू झूठा है और तेरे में खोट है, तेरी आंखों से लग रहा है मुझे। मौसी गैल्या इश्क करे, मौसी गैल्या इश्क करे, पूत कहूं के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। माता से बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मने। अरे बन के पति सती की गैल्या करया गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मने। तू ऐब करण के, तू ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। ऐब करण के नए नए रस्ते टोहवे से। तेरी रानी बोले झूठ, या नाद ना बोले झूठ। तेरी मौसी बोले झूठ, या तने भरोसे से। हो, उर्मिला रानी, हो, तने बचावे से, बूढ़ा दे, रो रो रुदन मचावे से। बच्चे, हेलो। जनक भाई, एक बार फिर 100-100 रुपए से हम दोनों का मान सम्मान करते हैं। महेंद्र हलवाई जी कई सौ रुपए पहले दिए, 100 रुपए और देते, धन्यवाद। प्रेमी सज्जनों, हेलो। इसी बीच न्यूना दे आगी और वहीं पे इंसरा दे, जो पूर्णमल की असली माँ थी, वा भी आगी। इंसरा दे कहती है कि राजा साहब, बच्चे की उम्र देखो, 12 वर्ष से कम नीचे का जो बच्चा होता है वो चरित्रहीन नहीं हो सकता। लेकिन राजा सलेभान पे आंखों पे पर्दा पड़ा हुआ था। सजाए मौत का हुक्म देता है। रानी इंसरा दे कहती है कि एक काम करो, पूर्णमल के बारे में मैं जवाब करूंगी और मेरा भी सर तार ले, मैं भी गैल मरूंगी। लेकिन समझा बुझा के इंसरा दे को भेज दिया। ए पूर्णमल! महाराज। तूने बहुत गलत करा है। गलत अगर मैंने करया होता तो मैं गलत होता, लेकिन पिताजी, एक बात कहूंगा, के बेरा तेरे समझ में आ जा। के? एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। नहीं, नहीं, क्यों झूठा है? इनकी नजर भी झूठी, ये देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उमर भी झूठी। इनकी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उमर भी झूठी। पूर्णमल, ज्यादा ज्ञान मत सिखावे। अब मैं अपने हाथां से तेरा कत्ल करूंगा। नीचे बैठ, ले बे तलवार दे। सजनों, राजा सलेभान अपने लड़के की गर्दन खुद दरबार के बीच में कलम करने लगा। नीचे बैठ, एक, दो और ले तीन। महाराज, रुके महाराज। रूपे शाह दीवान एक मंत्री था, उसने आके तलवार पकड़ ली। रूपे शाह दीवान। जी महाराज। मैं तेरे ऊपर मेरी तलवार पकड़ने के जुर्म में 3 लाख रुपए का जुर्माना करता हूं। 3 लाख का? हाँ। के 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा और दूध और पाणी अलग छाण के सही फैसला कर दूंगा। रूपे शाह। हाँ। इसको बचाना चाहता है? बिल्कुल, ये निर्दोष है महाराज। तुझे कैसे पता? आपकी राणी में खोट है। ना, ना, खोट कोन्या। बिल्कुल खोट है। मैं तेरी जान बख्शिश कर दूंगा, तेरे 3 लाख भी माफ कर दूंगा। अच्छा। एक काम कर। क्या? रूपे शाह तलवार उठा। हाँ। रूपे शाह तलवार उठा। रूपे शाह तलवार उठा, पूरण की गर्दन तार लिए। निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। दादा नंदलाल तू मेरा नौकर, नंदलाल तू मेरा नौकर, आज्ञा सिर पे धार लिए। कैलाश चंद, कैलाश चंद पूरण ते पहले रूपे शाह ने मार लिए। कैलाश चंद पूरण ते पहले रूपे शाह ने मार लिए। अमित चौधरी, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे सै। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे सै। पर बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे सै। ओ लूणा रे, रो रो रुदन मचावे सै। लूणा रे, रो रो रुदन मचावे सै। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः स्वाहा। बेटा पूर्णमल, मैंने आपको केवल 5 मिनट की जिंदगी दी है। अच्छा। आपकी उम्र तो खत्म हो गई। 5 मिनट की जिंदगी इसलिए दी कि तू मुझे अपना नाम बता, तेरे बाप का नाम बता, तेरे शहर का नाम बता, ताकि मैं तेरा मृत शरीर तेरे माता पिता को सौंप सकूं। सुनिए मेरी बात। कहिए। अरे कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? अरे मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। कौन नगर घर गाम तेरा, कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। कौन है तू? महाराज, के सिंह राजा का बेटा सूं, सिंह राजा का बेटा सूं और स्यालकोट सै गाम मेरा। एक माता, एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। पूरणमल? पूरणमल। दो माता है? दो। एक माँ, एक मौसी। और राजा का बेटा है? जी। फिर भी तेरा शरीर काट के कुएं में गेर दिया किसी ने? हाँ। सारा भेद खोल के कह दे, सुन ल्यूं तेरी कहानी। शंख भूप सै मेरा पिता, माँ इंसरा दे महारानी। के पिता पुत्र में हुई लड़ाई, क्यों छोड़ी राजधानी? उस नूणा दे मौसी के कारण मन्नै पड़गी विपदा ठाणी। नूणा दे मौसी के कारण पड़गी विपदा ठाणी। उम्र तेरी अबियाणी बेटा, उम्र तेरी अबियाणी बेटा, के काम ने घणा सताया। इश्क जाल, अरे इश्क जाल गेर्या मौसी ने, मन्नै मुश्किल घात बचाया। इश्क जाल गेर्या मौसी ने, मुश्किल घात बचाया। तेरे साथ में जो घटना हुई, सारी खोल के बता भाई। के दो माता में एक बेटा और नहीं दूजा भ्राता। ज्यादा मौसी ने समझूं था, थोड़ी जाणी थी माता। हाँ। एक दिन मिलण गया मौसी ते, आगे हाल कह्या ना जाता, धरती अंबर हिल जांगे, गुरु भेद बात का ना पाता। मेरी मौसी हंस के न्यू बोली, वा मौसी हंस के न्यू बोली के हाथ हाथ में थाम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूरणमल सै नाम मेरा। अगर मौसी हाथ में हाथ थामना चाहती थी तो मौसी का दर्जा तो माँ से बड़ा होता है, दे देता तू हाथ। दे दिया था। फिर? एक हाथ मेरी गर्दन पे गेरा, मेरे मुंह के धोरे मुंह धर के, सांस खींच के न्यू बोली, मेरी छाती में चुटकी भर के बोली, मौसी ना मैं तेरी लुगाई, आजा मिल ले दूर शर्म करके। मैं पाप समझ के भाग गया, मेरी काया कांप गई डर के। हाँ। लाख कही पर एक ना मानी, मैं जाणू वो राम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। इसका मतलब तेरी मौसी गलत थी, तेरे पे गलत हरकत कर रही थी। हाँ। तो तू भाग जाता। भाज गया था। फिर? मैं महलों तै भाज गया, मेरी मौसी ने एक जाल रचा, मेरा पिता महल में बुलवाया और झूठी सांची दई जचा। मैं बालक अय्याश बना दिया, वा अपना आपा गई बचा। हुक्म दिया जब मारण का तो स्यालकोट में शोर मचा। ले जल्लाद चले जंगल में, ना बोल्या पिता जाम मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। हाय हाय, तेरे बाप ने तू जल्लादों को सौंप दिया? हाँ। तो क्या जल्लादों को रहम नहीं आया? ले जल्लाद चले जंगल में, समय राम ने फेर दिया। सारी नगरी रोवे थी, कर राजा ने अंधेर दिया। हाथ पैर दिए काट गुरु, मेरी कर काया का ढेर दिया। सिर ते ऊंची उठा लाश बेधड़क कुएं में गेर दिया। कह रघुनाथ सुना दिया पढ़ के विपदा का स्टाम्प मेरा, एक माता एक मौसी बाबा, पूर्णमल सै नाम मेरा। बेटा, तू तो किस्मत का मारा है। हाँ। लेकिन मैंने साफ साफ देख लिया, इसमें तेरी मौसी की गलती कोन्या। इसमें सारी की सारी गलती मौसी की तो है। ना। और किसकी है? तेरे बाप की है। क्यों? दूजा ब्याह करवा के भूप ने गलती कर दी मोटी। नूणा दे, नूणा दे ल्याया ब्याह के, उकी उम्र घणी थी छोटी। अरे सतवादी के दोष लगा, उन कार करी घणी खोटी। मन्नै कामदेव पे काबू पा राख्या ना, ढीली करी लंगोटी। कामदेव पे काबू पा राख्या ना, ढीली करी लंगोटी। एक कच्चे सूत की रस्सी ते, कच्चे सूत की रस्सी ते मन्नै सत तेरा आजमाया। थारी किरपा ते मन्नै आज नाथ जी यो जन्म दूसरा पाया। थारी किरपा ते मन्नै आज नाथ जी जन्म दूसरा पाया। तेरी व्यथा को सुन के मेरा भी दिल दहल गया। बेटा जी। मैंने 5 मिनट की जिंदगी दी थी। हाँ। लेकिन अब मैं तुझे पूरी 100 बरस की जिंदगी देता हूं, 100 बरस की जिंदगी। और जा, तेरा शरीर कटा पिटा पड़ा था, तेरे घाव भी ठीक कर दिए, तेरी कंचन बरगी काया कर दी, उल्टा घर को जाइए। राजपाट, धनमाल, खजाना मन्नै नहीं गुरुजी चाहिए। अरे तेरा बाप बुड्ढा हो गया, जाके राज चलाइए। फिर मैं बीच भंवर में फंस्या होया, तू ही मार्ग बताइए। अपना धर्म निभाइए, अपना धर्म निभाइए। रह गुरु गोरखनाथ की तेरे पर छाया। लेकिन ये स्वार्थ का संसार गुरु, क्या अपना क्या पराया। एक जन्म मेरे बाप ने मेरे को दिया, उसने वो छीन लिया, दूसरा जन्म आपने मेरे को दिया है। इस जन्म में मैं ईश्वर की और आपकी भक्ति करना चाहता हूँ। तो क्या करना चाहता है? मैं बाबा बनना चाहूँ। बाबा बनेगा? हाँ। अरे नहीं, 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 तू एक राजा का बेटा है, तूने ऐशो आराम देखे होंगे। हम संत हैं, हमारे कष्ट तू सहन नहीं कर पाएगा। गुरुजी, कोई ऐशो आराम नहीं देखे, बाबा बन जाऊंगा, पर डर एक बात का है। के? कि मन तो मेरा भी करे मैं बाबा बन जा, मन तो मेरा भी करे मैं बाबा बन जा, पर सुसरा डर लागे कि राम रहीम वाली ना बन जा। एक संत बनने के लिए बहुत त्याग करना पड़ता है। हाँ। भूखा रहना पड़ेगा। रह लूंगा। गर्मी में, जेठ के महीने में धूणे के आगे तपना पड़ेगा। तप लूंगा। जाडे में नंगा रहना पड़ेगा। बस जाडे की तो देखी जा, पर नंगा शर्म नहीं आओगी? ना, शर्म नहीं। मैं भी रह लूंगा। भूख लगेगी तो धूणे की राख को पानी में घोल के पी जाते हैं हम। पी जाऊंगा करड़ा जी करके। किरकिरी लगेगी? लागवा दे, पी जाऊंगा गुरुजी, चेला बना लो। है कठिन जेठ धूणे का तपना, कठिन जेठ धूणे का तपना। तेरी चमड़ी पड़ जा काली। मन्नै दुख ही दुख देखे जीवन में, जब तै सुरत संभाली। कोई करे आदेश संत को, कोई दे जा सै गाली। गुरु बेगराज कहे रह संत के आठों पहर दिवाली। गुरु बेगराज कह रहे संत के आठों पहर दिवाली। नंदलाल के, नंदलाल के घर जब पत्थर आली, तेरी अमर बना दे काया। कैलाश चंद हो गया राजी झट, झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी झट, झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी झट, झोली चिमटा ठाया। मानेगा? बिल्कुल, बताओ, ये कोई पूछने की बात है? यहाँ चीन में हाँ। एक राजकुमारी है जिसका नाम है सुंदरा दे। हाँ, उसने तो लगभग लगभग आजकल के बाबा में प्रचलित है, वो सारे बाबा जाणे उसने। सारे जाणे? हाँ। वह हत्यारण है। जभी तो जाणे हैं। बाबाओं का कत्ल करती है। हाँ, बड़ी बुरी है। और मेरा आदेश ये है कि बेटा पूरण, जा, उसके दर से भिक्षा मांग के लेके जिंदा वापस आ। गुरुजी, कोई गलती होगी? ना। फिर? मुझे तेरे पे विश्वास है कि तू भिक्षा जिंदा वापस लेके आएगा। अच्छा। हाँ। अरे बेटा, मेरा आशीर्वाद तेरे साथ है, और तेरा मन नहीं करता तो तू नाट जा। ना गुरुजी, जब आपका आदेश है तो चाहे मर के भी वापिस आणा हो और चाहे ना आणा हो, गुरुजी, चला जाऊंगा मैं। जावेगा? बिल्कुल जाऊंगा। तो एक सीख सीख ले। हाँ। रस्ते में गाम में के लिकड़ के जाएगा, हर प्रकार का आदमी मिलेगा। कोई कहेगा ये रोट पाड़ है, हाँ। कोई कहेगा मोढा कमा के नहीं खाता। अगर तुझे गुस्सा आ गया, क्रोध आ गया, तो तेरी भक्ति निष्फल हो जाएगी। भाण बेटी मिलेगी, अगर तेरे ते कम उम्र की मिले, वह बेटी बराबर। ठीक। बराबर की या ज्यादा उम्र की मिले, उसको माई कहना। और ये जो तेरा बाणा है, इसका दाग ना लग जाए। जी गुरुजी। जाओ, हरिओम। हरिओम। जाओ। सज्जनों, पूर्णमल चल दिया और उधर सुंदरा दई खड़ी है, एक हाथ में थाल भिक्षा का और एक में तलवार। खांडे की धार है, क्यूकर जाके भिक्षा मांगता है और के कहाणी बणी, आइए सुंदरा दई। ओ रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ सीताराम, सीताराम, सबको सद्मति दे भगवान। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम नमः शिवाय। अगर इस महल में मेरी आवाज कोई सुनता हो या सुनती हो तो बाहर आए और इस बाबा जी को दो मुट्ठी भिक्षा दे। अलख निरंजन। भिक्षाम देहि माई। अलख निरंजन। अरे। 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 आइए। अरे। अरे। ओहो। राजकुमारी, मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी ने मना करी है। थोड़ा जल दो मेरे को। हरि ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। राजकुमारी। अरे। आप ठीक हो? ये मुझे क्या हो गया था? पता ना तेरे के हो गया, तू नू आई हाल के पड़ गई रे। अच्छा, अच्छा। हाँ। मुझे तो आपको देख करके बेहोशी आ गई। हैं? मैं तो बेहोश हो गई थी। कोई बात नहीं, कोई क्योंकि मेरे महल में बोलो ओम नमः शिवाय, बाबा का नाम लो। हाँ। और दो मुट्ठी भिक्षा दो, मैं जाऊं। दो मुट्ठी भिक्षा? बस। सबसे पहले तो मैंने इतना सुंदर बाबा नहीं देखा आज से पहले। मेरे महल में इतने साधु संत आए, लेकिन इतना छोटा सा बाबा, इतना छोटा सा बाबा नहीं देखा मैंने। इतना छोटा, बोझ में घाल ले मने, इतना छोटा। सबसे पहले आप महल के अंदर आइए। महल है? महल के अंदर आइए, महल के अंदर। ना, अंदर नहीं आऊं मैं, तो पहले कोई धोखो खाए बैठे हूँ। अंदर नहीं आऊंगा। क्यों? बाहर ही ला दे भिक्षा। भिक्षा? हाँ। अच्छा, आप भिक्षा मांग रहे हैं? बिल्कुल। अगर मैं आपको भिक्षा के साथ में अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? भाई बाबा आदमी और कुछ किमी भी दे दे, म्हाने तो सब चाले सै। अच्छा। भैंस, बांस, गाय, भेड़, बकरी, चून, चामड़ी, जाणू, जूणू, सब दे दे, सब ले लांगा। अच्छा। हाँ। अगर मैं आपको भिक्षा के साथ में एक सुंदर सी, एक सुशील सी, देखो, सुंदर सांदर हो ना हो, दूध बढ़िया देणी चाहिए, किमी भी दे दे। सुंदर सांदर कोई जरूरी नहीं, दूध होणा चाहिए, उंडी बढ़िया होणी चाहिए। अरे, दूध के पीछे पड़ रहे हैं, कुछ आगे ही बढ़ ले। और क्या? सुंदर सी, सुंदर सी, सुशील सी अगर तने एक बहू दे दूं तो? बहू? बहू का बाबा धोरे के काम में जो डोले जाए नु, बहू की डोलाई, बहू बहू ना चाहिए। बस वो दे दे, के बोल्या करी? क्या? भिक्षा। भिक्षा। देखो, आप भी हो गए ना बंगड़। सुनिए मेरी बात, जो महल के अंदर आइए, हाँ। भिक्षा भी दूंगी। देखो और माई, ये बहुत सारी चीज दूंगी। देखो माई, हाँ। या तो आप मेरे को भिक्षा चून चान दे दो, नहीं जोत खातर थोड़ो घी दे दो, बाकी कुछ नहीं चाहिए। अच्छा। हाँ। आइए, आप अंदर आइए, दोनों मिलकर जोत जलाएंगे। नहीं, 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 अंदर नहीं आऊंगा, बाहर ही ला दो, मैं गेट पे खड़ा हूँ, अब जाओ। अच्छा। बिल्कुल। देख ले। देख लिया। बाती घी मिलेगा जब ही तो जोत जलेगी। बाती तो मैं बना लूंगा, घी दे दो बस। सुन मेरी बात। हाँ। आइए गुरुजी। बाबा भीतर आ जा। भीतर आणे का के काम? भीतर आ, भीतर। ना, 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 ना। अड़े आ जा, अड़े। ना, आड़े ना आऊं। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। जोगी ना बणे भोगी। क्या? जोगी ना बणे भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। ओ राजकुमारी, हरिओम शरणम बाबा। हे राम। बात है, क्यूकर टलूं, उसका भी नाम ले लेने दे। और मैं तो आपका ध्यान कर रही हूँ। अच्छा। हाँ। थोड़ा सा ध्यान कर लो मेरा, मुझे थोड़ी सी भिक्षा दे दो, नहीं तो कोई विश्वास नहीं करेगा कि मैं तेरे पास गया था। अच्छा। मन्ने भिक्षा दे दे, बस मैं चला जाऊं। अरे भिक्षा के साथ में मैं तेरी गेल चलूंगी। तू के करागी मेरे साथ चाल के? आपकी सेवा करूंगी। मेरी सेवा मैं कर लूंगा, अभी मन्ने जरूरत कोन्या, मेरे तो कोई पैर भी भींचे, मेरा दर्द हो, मैं जवान हूँ अभी। तो तू मेरे भींच दिए फिर। के? पैर। गलत बात। हट। सुन मेरी बात। हाँ। मन सजन रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। मन सजन रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा, तेरे जैसा, तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, अच्छा। हम तन मन को कसते, बसते बस्ती से दूर, ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर, तू बाबा आज संवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। देखिए बाबा जी, मेरे दरबार में बहुत सारे साधु संत आए हैं, लेकिन मुझे कोई भी पसंद नहीं आया। जो मुझे साधु पसंद नहीं आता, तो उसका सर धड़ से अलग कर देती हूँ मैं। लेकिन वो आप पहले साधु हो जो मुझे पसंद आए हो। हट, कितना साल होगा बॉस को स्वभाव कोनी जाणते? उकसा रहे हो, धक्को दे बाहर काढ। छोटू नहीं का, तू छो कर रही है। छो? हाँ। घर मेरा, धक्का आप क्यों देंगे? तो राजकुमारी, देख, तेरी सारी बात ठीक है। हाँ। लेकिन ये वाली तेरी जो हरकत और बातें हैं, मैं शराप दे दूंगा। तेरी शराब मैं पी जाऊंगी, लेकिन बाबा तुझे नहीं छोड़ूंगी मैं। लगता है तेरे अंदर ज्ञान की कमी है। शराब नहीं, श्राप, श्राप। तो कोई बात नहीं, आपका मैं गुस्सा भी झेल जाऊंगी बाबा जी। सब झेल जाएगी तो ना, अलग दे। जी। भाई, गलत बात। लेकिन आपको मेरी बात माननी होगी बाबा जी। ए, राजकुमारी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना मानी, ना मानी, ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ना मानी बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। कोई राजा तै कर ले, नहीं पसंद। कोई राजा तै कर ले, तन्ने मिल री आजादी। गोरख की नजरां में, मेरे गुरु की नजरां में, मैं बन जा अपराधी। अच्छा। गोरख की नजरां में, मैं बन जा अपराधी। मेरी कटती ना ब्यादी, मेरी कटती ना ब्यादी, मैं हो रही सूं बीमार। हाँ, बीमार है तू। हाँ। देख, मैं वैसे तो कुछ कर नहीं सकता। अच्छा। पर जो तेरी बीमारी है, हाँ। वो मैं ठीक करवा सकता हूँ। कैसे? तू मेरे साथ चल, मैं अपने गुरुजी ते तन्ने मिलाऊंगा, वे तेरी बीमारी ठीक कर देंगे। सच में? सच में। तो मन्ने लेकर के चलो। नू, हाथ पकड़ के चलेंगे, मैं खो जाऊंगी। हैं? हाँ। तू रहवा दे, तू कई बाबा ने मार, तू खुआगी तू। तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार, तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। अरे कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, आजा। कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे यार। चलो। चलिए। आजा। पूरणमल सुंदरा दे को लेकर गुरु गोरखनाथ जी के पास आ जाता है और गुरु गोरखनाथ जी प्रतीक्षा कर रहे हैं, ध्यान लगाए बैठे हैं। और उधर पूरणमल सुंदरा दे को लेकर गुरु जी के पास आता है। क्या कहानी बनी, क्या बताया? ये गुरुजी हैं, शांति तै खड़ी हो जा चुपचाप, पुच्छ हो जा बिल्कुल। क्यों गुस्सा आवा? ओम नमः शिवाय। गुरुजी। गुरुजी खड़े खड़े तपस्या चेला। हो जा। हाँ जी। पूरणमल। जी। तू आ गया? आ गया गुरुजी। वाह, उस कुलटा ने, उस डाकण ने 1700 बाबा जियों का कत्ल कर दिया। गुरुजी। और उस कुलक्षणी, उस कुलटा के दर से तू जिंदा वापस आ गया। गुरुजी, ओली सोली बात मत करा, समझ बात। क्या हो गया? अरे, उस कुलटा के दर से तू जिंदा वापस आ गया, बहुत बड़ी बात है। महावीर ठेकेदार जी ने 100 रुपए दिए। पूरण। जी। आज तूने साबित कर दिया कि तू मेरा सच्चा और पक्का चेला है। उस कुलटा गुरुजी, बाकी मैं दे देगी गैल जी। क्या हो गया? कुलटा कालटा मत करा, वो इतना बता दे प्यार। अरे, उसने 1700 बाबा जी का कत्ल करा, उस हत्यारण पापण, उस डाकण के घर से तू जिंदा आया है। ठंडो हो जा, ओ मेरा काका। क्या हो गया? किसा आदमी? अरे, ये कौन है? यही तो है वा। कौन? हेलो गुरुजी। इसने भिक्षा नहीं दी और साबती आ गई। गुरुजी। हाँ। सबसे पहले आपके चरणों में कोटि कोटि प्रणाम गुरुजी। दूर हो जा। क्यों? हम बाबा हैं, पैर नहीं छुआया करते। राजकुमारी सुंदरा दे, आप क्यों आई है? गुरुजी, सबसे पहले तो मैं गुरुजी आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई है? आपके लिए गुरुजी मैं भंडारा लेकर के आई हूँ। भंडारा? जी। मैं पहले ही बताए देता हूँ, भंडारा मैं अकेला नहीं खाऊंगा। सामने देख, ये 1400 बाबा जी सारे खाएंगे। खाओगे, नहीं खाओगे? ये सारे खाएंगे बाबा जी? हाँ। ये सारे भूखे हैं? बिल्कुल। नहीं, भूखे नहीं है। हाँ? बाबा जी ना कद कद बालूशाही मिले हैं, खाओगे सारे। क्या क्या खाओगे फिर गुरुजी आप? तेरे भंडारे में क्या क्या है? अरे गुरुजी, आप एक बार बोलिए तो सही। अरे मेरे महलों में खाने पीने की कमी नहीं महाराज। आलू की तो सब्जी बनवा। आलू की बस? हाँ। आलू पी गिरे बाबा। कती लाल लाल तरी आली बढ़िया करी। अरे कुछ ऐसी बनाओ, कुछ एंटी सी सब्जी। पनीर बना लिए चल। हाँ, पनीर आने दो। रायता भी लेंगे। रायता बूंदी वाला? देसी घी में पूरी लेंगे। अरे जा बेटा, कल्याण हो तेरा। गुरुजी, बालूशाही भी लोगे? हाँ, हाँ, मीठे में डेजर्ट में जो मिल जा, ले लेंगे। ठीक है गुरुजी। हाँ। तो चलिए गुरुजी, मेरे साथ में चलिए चाइना। ए, चाइना फुइना नहीं जाया करते, उरा करवा तो करवा दे, नहीं चल दे यहाँ से। म्हारे डेरे पे बाबा मीठा पीर के डेरे पे खावांगे। हाँ। अच्छा। हाँ। तो गुरुजी बैठिए, और मैं आपसे कुछ कहना भी चाहती हूँ। कहिए अपनी बात। तो सुनिए मेरी बात, लक्की। सतगुरु थारे चरणों में, सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, हाँ। थारा लाई, हाँ। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। तेरा काम करना होगा? जी। ठीक है, कर देंगे, तथास्तु। कर देंगे। ठीक है गुरुजी, तो फिर लेकिन गुरुजी मुझे पहले आप वचन दो, तथास्तु से नहीं ना, काम चलेगा। गुरुजी बिना वचन ही कर देगा। कर दो गुरुजी। हम साधु सन्यासी। अच्छा। ना राखे धोरे दाम। हाँ। हम साधु सन्यासी। अच्छा। ना राखे धोरे दाम। जा वचन। दो गुरुजी, दो, दो, दो। बिना वचन कर दो, वचन नहीं दिया करते हम। अरे गुरुजी और मेरी बात हो रही तो पीछे हट। गुरुजी वचन मत दो यार। कोई बात नहीं। के मांग लेगी? इसका नहीं भरोसा है, ओके ब्रो। मैं जब महल गया था ना भिक्षा लेने, हाँ। ये अकेले का फायदा उठा के पता नहीं क्या क्या उलझ नहीं। महाराज। अरे क्या धन दौलत जायदाद मांग लेगी, हमारे लिए मिट्टी समान। नहीं, नहीं, धन ना चाहे ना कि ना। ओ, जा वचन, गुरुजी, जा वचन। गुरुजी, दीजिए गुरुजी वचन, दीजिए वचन। गुरुजी, बिना वचन कर दो। अरे रुक तो सही तू, रुक। लक्की। गुरुजी। देख, वचन दे रहे हैं। गुरुजी, बिना वचन कर दो। जा वचन। दीजिए गुरुजी। गुरुजी, रहने दो। अरे तू पीछे हो। इसे धक्का देके गुरुजी, मैं इसे बाहर निकालूं इसे। अरे रुक तो सही, दे देंगे, के मांगेगी यार? ना, ना, गुरुजी। अरे छोड़ हाथ। ये कैसा चीपू चेला है तेरा? ये मेरा गुरुजी। प्यारा चेला है। हाथ छोड़ एक बार। वचन। मेरा हाथ, उंगली मुड़ गई। जा वचन। हाँ, दे। एक, दो, तीन। वाह गुरुजी, वाह। आहा, बड़ो राजी है यार, फिर आप भुगत लिया अब तू ही। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, इब मांग ले कोई इनाम। ओ गुरुजी। जा वचन दिया तुझको, अच्छा। इब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी सुनिए, मुझे वचन में आपसे क्या चाहिए? क्या? बनूं पूरणमल की बाम। रुकिए, रुकिए, रुकिए। पूरणमल की बाम यानी कि पत्नी? पत्नी, बहू। नहीं, नहीं, नहीं। क्यों? हमने इसको वचन दे रखा है। हाँ। इसने प्रण कर रखा है कि आजीवन ब्रह्मचारी रहेगा। ए गुरुजी, तेरे धोरे रहेगा, मेरे धोरे ना रहण दूं मैं। ना। मैं तो इसकी बहू बनूंगी और आपने गुरुजी मुझे वचन दिया है। नहीं बन सकती। आपने मुझे वचन दिया है गुरुजी। कोई बात नहीं, कुछ और मांग ले। ना ना, मन्ने यही चाहिए, पूरण चाहिए। कुछ भी मांग ले, दे दूंगा। मन्ने पूरण चाहिए, वरना आपके वचन मुझे नहीं चाहिए महाराज। गुरुजी, आप वचनहार हो जाइए नहीं तो। हैं? वचन तोड़ दीजिए। पूरण? आइए मेरे पूरण। मैं क्या करूं, जब तू न्यू कहता आम खाऊंगा, खा ले आम। इधर आ बेटा। आइए मेरे छोटे से पूरण। ए लड़की। हाँ गुरुजी। अलग हट। क्यों हटूं गुरुजी? डेरे तै बाहर कर। गुरुजी। ए, चल। बहुत तुम बाहर करो। गुरुजी, थारे गुरु चेलों को देख लेना, फिर अच्छी बात नहीं। ओए, धक्को दे बाहर काढ। ओए, वचन दिए हैं। पीछे हो। वचन दिए गुरुजी, ना हटूं पीछे। अरे कड़े तै ठा ल्याया। अच्छा, वचन किसने दिए? गुरुजी ने। गुरुजी ने, ले जाओ। ए! एक्सपीरियंस होल्डर आदमी, मैच्योर। देखिए राजकुमारी। जी। एक बार सुन ले चाहे हजार बार सुन ले, हम पूरणमल को नहीं देंगे। लेकिन गुरुजी, आपने मुझे जो वचन दिया, उनका क्या होगा? होगा कुछ ना कुछ उनका गुरुजी, कुछ ना कुछ दे दो इनाम में। एक वैसे काम कर, इसके बदले में आगे आगे के एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, आठ, ये आठ बुड्ढे ले जा। क्या करूंगी मैं इनका गुरुजी? अरे ये तो पूरणमल से भी अच्छे हैं। ये तो कुछ नहीं करना, इन्हें ले जा बस, तू कर तो ये आप लेंगे, ले जा बस। गुरुजी, मन्ने देख पूरण चाहिए। आजा मेरा पूरण, आ मेरा छोटा सा पूरण। रुकिए, रुकिए, मेरी रुकिए। छोटी सी। रुकिए। पूरण, सांग काट दिया यार तन्ने मेरा। मन काट दिया रे गुरुजी। एक काम कर, जा, चला जा, मेरा वचन बच जाएगा। गुरुजी वचन दिए है, तू जाओगो तू, मैं ना जाऊंगा। बेटा, बहुत पहली भक्ति। अरे समझा कर। अब बोला बस की बात। मेरा चेला नहीं है तू? हाँ। जा, मैं बताऊंगा। एक काम करिए, पीछे हो। गुरुजी, इज्जत से बात करो, अपन की भी इज्जत है। मैंने तुझे परसों एक मंत्र सिखाया था। वो गायब होने वाला। जिस मंत्र को बोलने से आप अदृश्य गायब हो जाओगे। हाँ। ठीक है? ठीक है। अगर या ऊक चूक कुछ करे तो तू गायब होके मेरे धोरै आ जाइए। या गायब होण ही ना दे, पकड़्या राखै सै कल्लो। मैं बताऊंगा। एक मंत्र और सीख ले, उस मंत्र के उच्चारण से तू आग लगा देगा। भैया सिखा, मैं तो सासू का अभी रोग काट दूं लगातार। अभी नहीं, तू इसके घर जाना, अगर ये तेरा हाथ ना छोड़े ना, तू वो मंत्र पढ़ के इसके घर में आग लगा दिए। ये आग बुझाने के लिए जाएगी, फिर तू गायब होकर मेरे धोरै आ जाइए, फिर मैं देख लूंगा। लेकिन रास्ता में कौन बचाओगो? अरे रास्ता में तू गायब होकर आओगा, दिखे ही कोन्या किसे ने। अरे अब जाती टाइम ही नहीं कर देगी रास्ता में। कुछ नहीं, तू उसको भजन सिखाता ले जाइए, रघुपति राघव राजा राम। अच्छा, तो समझाओ इसने थोड़ा। मैं करता हूँ, मैं करता हूँ। इसने ठंडी करो थोड़ा। कान कर। ये, हाँ, वो मंत्र सिखाओ। आपड़ी तापड़ी कड़क दू। आपड़ी तापड़ी दू। एकदम आंच बढ़ जाएगी। वो बुझा दो उसने। उसके बाद तू गायब होके मेरे धोरै आ जाइए। ठीक है। आजा, इसने 1700 बाबा जी मारे। हाँ। अब इसका भी अंत होना है। तो इसने थोड़ी ठंडी कर दो महाराज। राजकुमारी। जी गुरुजी। एक वचन दे। कैसा वचन? उसके बाद पूरणमल को दूंगा। लेकिन महाराज, मुझे पूरण चाहिए गुरुजी। हाँ, दूंगा। तो ठीक है, एक नहीं चाहे कितने वचन ले लो गुरुजी, लो। हाँ। इस वचन में तेरा ये है, एक बार दूंगा पूरणमल को, एक बार। तेरे में आसंग हो तो रोक लिए। अगर ये मर गया, गिर गया, भाज गया, तुम दोबारा मेरे धोरै मत आना। अगर दोबारा मेरे पास आ गई तो मैं तुझे भस्म कर दूंगा। कोई बात नहीं गुरुजी, एक बार भतेरा है। ठीक है। आजा मेरा पूरण। जाइए, एक बार के लिए जाइए। अरे मेरा समझा दे। अरे आराम से। मेरा पूरण। राजकुमारी। हाँ गुरुजी। ये धार्मिक बच्चा है। धार्मिक तेरे धोरे रहा गुरुजी, भतेरा बना लिया तन्ने बाबा बाबा। अब मैं ना बनने दूं इसने। घर तक तो ले जा। हाँ। मेरी बात तो अब मेरी मर्जी, मैं कैसे लेके जाऊं? ले जा। जो मेरा, मैं इसकी। मेरी बात तो सुन, मेरी सुन तो ले। इसको डांस। तेरे डांसर, बात तो सुन ले। रास्ता में चाल प्यार से। ओहो। महल में कुछ भी कर ले। सुन मेरी बात। ओहो, आपके इन वस्त्रों में से स्मेल आ रही है। क्यों सूंघ रही सै फिर तू उन वस्त्रां ने? तो सबसे पहले आप अपनी वस्त्र उतारिए। बात कितनी कर ले, हेलो। बातां का ही पूरणमल हूँ मैं, लत्ता नहीं तारा करता। ना, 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 आप अपने इन वस्त्रों को उतार करके आप मेरे राजा महाराजा वाले वस्त्र पहनिए। ना, कोनी चाहिए। पर आपने तो, मुझे ऐसा लगता है आपने काफी दिनों से आपने स्नान भी नहीं किया है। हम तो राख में स्नान करते नहीं तो फिर सावन की बरसात में। जब ही आप इतने हो रहे हो काले काले से। हाँ। सबसे पहले आप इधर आइए। किधर? आज मैं आपको अपने हाथों से आपको स्नान करवाऊंगी। ए, मैं आप पे नहा लूंगा, तू के ब्रो के कड़े के कर दे। रहने दे, मैं नहा लूंगा अपने आप। ना ना, सुनिए मेरी बात। कहिए। चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। दूधेली, दूधेली, दूधेली फुलेरी रमा, मंगवा दूं नागर पान। दूधेली फुलेरी रमा, मंगवा दूं नागर पान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर्ध्यान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर्ध्यान। कैलाशी चंद नादान, कैलाशी चंद नादान। ना जाने स्वर की मान। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार, उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार, उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। बार बार प्रणाम नाथ जी। प्रणाम। आदेश, आदेश, आदेश। आदेश। है। संत जी, बार बार प्रणाम नाथ जी, तुम कोई हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। ए बार बार प्रणाम नाथ जी, बार बार प्रणाम नाथ जी। तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बड़ू पाप का भागी। नाथ जी। जी। आपके चरणों के हाथ लगा लूंगा, शायद मेरा जन्म सुधर जाए। नहीं महाराज, आप राजा भी हो इस नगरी के और उम्र में भी बड़े हो। लेकिन उम्र में बड़ा नहीं होता इंसान, इंसान ज्ञान से, तेज से, बुद्धि से बड़ा होता है। मानता हूं मैं, लेकिन मेरे कुछ कायदे कानून कुछ हैं जो व्यक्तिगत मेरे रूल हैं, मैं आपको नहीं बता सकता कि मैं क्यों पैर नहीं छुआ रहा। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ए भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ है चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। महाराज, मेरा इतना ही काम था, मेरे गुरु का आदेश था। अब मैंने आपकी नगरी में भ्रमण कर लिया है, अब मैं 12 साल के बाद आऊंगा। आपके गुरु का क्या आदेश था? मेरे गुरु का आदेश था कि आपकी नगरी में भ्रमण करना है एक बार। मेरी नगरी के दुख दूर करना। हाँ। तो संत जी, अब 12 साल के बाद आओगे? बिल्कुल। लेकिन अभी मेरा दुख अधूरा है। क्या दुख आपको महाराज? मेरी नगरी का दुख दूर तो कर दिया। अच्छा। संत जी, मेरे दो रानियां हैं, दो। जी। और वे दोनों रानी बीमार है। अगर दुख दूर करना चाहते हो तो मेरी छोटी रानी, खड़ी हो, ये न्यूना देह है, पता नहीं इसके शरीर में क्या हो गया, अचानक से कोढ़ निकल गया। अच्छा। और पूरा शरीर इसका कोढ़ी हो गया। और कोढ़ के कारण ये दिन रात तड़पती है। संत जी, अगर इसका कोढ़ दूर कर दो तो आपकी बड़ी मेहरबानी होगी। ठीक है, और? और मेरी राणी का दुख दूर करो। अच्छा। बिना पुत्र रही अभागी। इसको संतान भी नहीं हुई। लेकिन करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। मेरे पूत नै खागी? आप कह रहे हो महाराज आपकी कोई संतान नहीं है, लेकिन इसकी कर्म की रेखा तो ये बता रही है आपका संतान तो थी, पर आपने मरवा दिया उसको। आप पूर्णमल की बात कर रहे हो? हाँ। अरे संत जी, वो तो बड़ा नीच निर्लज्ज था, उसने इसके ऊपर गंदी नजर डाली। ओहो। मैंने अपने हाथों से उसको जल्लादों को सौंपा। वो नीच था, निर्लज्ज था। हाँ। अब तो या कोढ़ी होगी पूरी, चिली पड़ी सै बिल्कुल। अब तो सच बोलैगी, एक बार इससे पूछ के तो देख। बता रानी, बोलती क्यों नहीं? महाराज। हाँ। ये क्या कह रहे हैं बाबा जी? नजदीक जाकर पूछ, सारी बात बताओगी अलग। जल मंगवाओ। अरे जल लाओ, जल, जल, जल्दी। हरि ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे। हाँ, एक छबके में मौसी का कोढ़ दूर कर दिया। हो! महाराज, अब तो आपका काम पूरा हो गया, अब तो मैं जाऊं? नाथ जी। हाँ। अभी एक आधा काम और बच रहा है। कितने काम करवाओगे महाराज? आपने मेरी नगरी में आके मेरे दुख दूर करे, आपका बड़ा बड़ा धन्यवाद। जी। महाराज। हाँ इंसरा दे। महाराज, मुझे महसूस हो रहा है कि हमारा पूरणमल कहीं यहीं है, यहीं हमारे आसपास। महाराज। मेरे मन की बात कह दी। देखे इंसरा दे, अगर हमारा बेटा जिंदा होता ना, हूबहू इस बाबा जितना ही होता, इसा ही लगता। पर क्या करूं, मैंने तो अपने हाथों से जल्लादों को सौंप दिया और जल्लादों ने वो काट के बाहर कुएं में गेर दिया। अब तो मरे भी उसने कितने साल हो लिए, 24 साल हो लिए मरे भी। पर महाराज, एक माँ की आत्मा ऐसी होती है। मर लिया वो, वो जिंदा कोन्या। नहीं महाराज। ना। माँ। सज्जनो, पूर्णमल पे रुका नहीं गया, जाके माँ की कोली भर ली हो। अरे पूर्ण। हाँ। तू पूर्णमल है? पूरणमल ही हूँ मैं, शकल नहीं मिल रही? तू जिंदा है? और मैं सबने मार के मरूंगा। पाछा करूंगा बात, पहले तू एक काम कर, या तेरी माँ अंधी होगी, इसकी आंख ठीक कर। जल मंगाओ। जल दो, जल, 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 जल। हरिओम। सज्जनों, एक छबके में माँ की आंख भी ठीक कर दी और दोनों गले मिलते हैं। हो! अरे मेरे लाडले, मेरे भी तो गले लग जा। तू डट जा, तू बिना गले लगाए हुए अच्छो लाग रहो सा। अरे पूरन, हाँ। गलती होगी रे। गलती होगी? हाँ। कोई बात ना, गलती होगी तो होती रहे। जब तो तू रांड का चक्कर में फंस रहो थो। मन्ने तेरे ते पहला कही थी, काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बर गंग नवा ले। एक बाण आले की आदत, आले की आदत ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अरे इसी इसी लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। तेरे को जिंदा देख के इतना खुश हो गया दिल, जिस प्रकार सूखी धान की फसल में पानी छोड़ दिया हो। अच्छा। बेटा, अब एक काम कर। बता। ये कपड़े उतार। तम सारा मेरे लत्तां के पीछे क्यों पड़ रहा सो? तेरी भी नीत में फर्क है के? ना। फिर? राजपाट का भोग ठाट, राजपाट का भोग ठाट, दे तार फकीरी बाणा। नहीं पिताजी, मेरे भाग बैराग लिख्या सदा, मांग मांग के खाणा। मेरे भाग बैराग लिख्या सदा, मांग मांग के खाणा। अगर मेरे कोई दूसरा लड़का होता तो मैं तेरे ये फकीरी बाणा नहीं उतरवाता। बेटा, मेरे कोई दूसरा बच्चा भी तो नहीं है। तो पिताजी मेहनत करो, हो जाएगा बच्चा बुच्चा, तो इतनी के कहानी है यार। बिन संतान दुखी बेटा, जीते जी मर जाणा। गुरु बेगराज दे दूं भभूत, थारी पूरी होगी चाहना। गुरु बेगराज दे दूं भभूत, थारी पूरी होगी चाहना। न्यू बोल्या के पिताजी, अब तो मैं वापस आने वाला नहीं हूं, लेकिन लो, ये भभूति लो, मौसी इंसराजे को खिला देना। उस भभूति के खाने से मौसी इंसरादे के गर्भ से एक बेटे का जन्म होता है, जिसका नाम था राजा राव रिसालू सिंह। सज्जनों, बोला, पिताजी, अब तो वापस नहीं आऊंगा, अब इजाजत दो। कैलाश चंद राजी हो गया। कैलाश चंद राजी हो गया। दिल में आनंदी छागी। अमित चौधरी ज्ञान की गोली, वो भी सभा में।